अरे आई गेलै हो ई तो कलुआ है डोमा। आई गेलै हो ई तो कलुआ है डोमा। हट! वो क्वेश्चन इधर का करे थे ये सब हालत ऐसा बिगड़ले है। जही था मालिक नलवा में वही लकड़ी के पुल दिल है। अच्छा ओकरे पहली बार पार होई के समझला। अब पुलिया गेल बा टूट, अब गिर गेल बा नीचे और सब गेल बा नेट। मतलब वो करे में ये सब लेटा ले ओकरे में नेट गेल बा। तो तू कहाँ से आई था? मत का हम तो ये उद्घाटन करी चले। उद्घाटन? हाँ हो कौची के? तोरा पते ना ई घड़ी सब नया नया चीज बने थे ओकरा उद्घाटन करे पड़ा ना है तबे ना ओपन होता है। अच्छा उद्घाटन करे पड़ा है। गया गया जैसे फल्गु नदी है ना तरपस मेला लगल है ओकरे उद्घाटन करके आवी थी। तो मालिक माल तो पूरा मिले 11,000 11,000। हाँ ओकर बाद वहाँ से सटे चल गई भरगुरारी मेला लगे है। अच्छा इन्हीं मेला लगल है ना। हाँ भरगुरारी मेला ओकरो उद्घाटन करला धर लेल थी लेकिन सब के उद्घाटन एकरो कर दो वो हो उद्घाटन कर लियो तो 551 मिल गया 551 यहाँ एकदम वैसा ना हल थी रसगर। वहाँ के बाद सटे एगो बेल मोड़ है वहाँ पे एगो मंदिर बनल है। हाँ हाँ देख ले ही है। और मंदिरों के उद्घाटन करे में वहाँ मिल 1,051 1,051 1,051 तो एकदम रोकड़ी एकदम भर गेल होते एकदम। अरे मत कहो पकड़ी वाला तो कहीं लगी ना होता है। आउ कहाँ गेल? फिर दूसरे उद्घाटन हम लोग करे यहीं बड़ी एगो हियाड़ी मेला है। अच्छा हियाड़ी मेलो के गाय बैल भी बिका है वहाँ। हाँ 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 ओकरो उद्घाटन करने तो गाय बैल बिकी थी वहाँ। वो भी मिलल होतो बा। तो ओकरो में मिले पूरा ओकरा में अनजोख मिल लगा सब वहाँ पड़ी सब थी। तब तो हम समझ गेली। अब हमर जो सोचले ही मन में ना कि हमर काम तब हो गेल एकदम। हम ऐसे हम खोजते हली एकदम हमर काम एकदम हो जाए ऐसे हम खोजते हली एकदम। हमरा भी जरूरी उद्घाटन करता के है है। वाह या भगवान। एगो तो बात कहीं ना भुला गली हो। कहाँ मालिक कहाँ के भूला गेला? औरंगाबाद का गलू वहाँ इतने बिदत हो गली। औरंगाबाद में हाँ वहाँ कौची हलै? जेल के उद्घाटन हलो। जेलो के उद्घाटन करे हूँ। तो सब चीज के जौची में माने हमरा ये चाहिए कि उद्घाटन सब चीज करते ही कि ऊ में कैसे का होलै? कहा कही ओकरा में 2 गो पुलिस हलो हाँ गेटवे पर खड़ा गेटवे पर हाँ और वहनी सर बरेनी धर के अंदर से कर दको हमरा एगो मंदिर ढकल दल एगो मंदिर ढकेल दको। ओकर बाद है और ओकर बाद इतना बड़ा ताला लगा के पूरा बड़का को ताला बहुत बड़का इतना बड़का ताला लगा के ओकरा में तलवा लगा के वही में बंद कर दे। फिर कैसे गोड़ हाथ पर लियो हाँ तो वही निकाल लो कि से उद्घाटन हो चली से आज तक हमर कहीं न कोई आइले ना हल एकरा में ग्राहक तू ही एगो पकड़ेबे करला तो तू ही तोरे से उद्घाटन हम कर दे। तोरे से उद्घाटन कर दी। बता बस तू गेला उद्घाटन करे ओकरा तोरे उद्घाटन कर उद्घाटन हो गलो। आई बताओ अब कि तू कुछ लाने खोजी चली हमरा बात हली ना मालिक कि हमरो स्मशान घाट के उद्घाटन। हाँ? श्मशान घाट हाँ तब सोच ली कि तनी उद्घाटन करवा देती न हले तबे न ओकरा फिर आगे कोई नया हुआ लेके थी तबे न ओकरा देते बिना हमरा से ही ना होतो। हमरा से श्मशान घाट के उद्घाटन ना होतो। एक जगह तो फसली बिदत होबे कल तू ले जाके आओ एगो अथी कर देबे। सुने न मालिक 11,051 रुपया देबू। 11,051 11,000 हाँ 11,051 चल कर दी चल हो जते। लेकिन वहाँ पड़ी माने व्यवस्था खाए पिए के रहतो ना। हाँ हाँ मालिक खाए पिए का तो खूब है मांस मदिरा दारू। काहे कि देखा हमनी वही जात है वही चीज खाए पिए वाला हमनी है। छोड़ हमरा पैसा दे दी है छोड़ हम तो नहीं अपन खाई रही है हमरा हमनी खा रसगुल्ला छोड़ जे खाई से न खेबू व्यवस्था तो पूरा एकदम बम्फर व्यवस्था एकदम कर चल चल 11,051 दे दी हम कर देबू तोरा तो वहाँ जलेबे ना हमरा ना मालिक तोरा कहला चल हमार उद्घाटन करवावे लगी है। इनने के बुलबक जलेबे नहीं तू हम ठुकेर दी है ओकर ना वहाँ के हमरा करे लगी है। तू एकदम निफिकिर रहा ओकर टेंशन में तू रहबे मत करा वो हम करबे ना करबू
काहे कि हमरा घाट के उद्घाटन करावे लगी एगो हो भाई यही भकोसना बेचारा इंतजार में होता को हाँ हाँ लगल है। चल ना ये बता दो कैसे चल क्या है ई घाट पर कोई क्लास फूके न दबाओ, हमर उद्घाटन घाट के करके और बाद लाश फूके दबाओ। 5051 रुपया पर लाश फूके दबाओ। अरे आई गेलई हो ई तो कलुआ है डोमावा, आई गेलई हो ई तो कलुआ है डोमा। हट! कोई के फूके न दबाओ। ई घाट हमर है, घाट के सगोन करम उद्घाटन करब तभी घाट करके कोई के लाश जलाने देंगे। oh, no! आई गेलई हो ई भकोसाना डोमावा, आई गेलई हो ई तो भकोसाना डोमावा। हट! लाओ रे, लाओ सिगरेट लाओ। हाँ अरे आई गेलई हो ई भकोसाना हो डोमावा, आई गेलऊ हो। के तो हरा संग जोई। अरे लास्ट टिकट के 45 रुपया के मतलब ला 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 अरे भगवान त कने घटिया हो तोर लोग कई थे ये घटिया कने दैत मालिक यही घाटिया न है एकरे ने उद्घाटन कर लगी है उन्हीं साधारण तोरा घाट लोकी थवा एकरे लग मार हो पो कहले हले इतना देरी से कि चला चला जल्दी चला ई घाट के भकोसना डोंग मशहूर है बिना ओकरा आदेश के यहाँ पूछे गो लाश जलते का करे पड़ता। अरे पहले बैठिए, हट ऐसे करके बैठो। ऐसे न मालिक ऐसे घूर मालिक ऐसे ना उतर में हो जती हो। हट! तोरा उत्तर पूर्व पश्चिम से का मतलब है आज उद्घाटन उद्घाटन करने है। वाला हूँ ना का हमरा तो ऐसे दोनों भाई बैठा के अरमाना करी थे रे। अरे शमशान के उद्घाटन है। अरमाना न करी थी मालिक पहले सूता न तब न हो तो उद्घाटन बोलबो तो ने मुड़ियो तो ने आग लगा दिले ये। हट सुतो। आई मालिक है। कई उद्घाटन होई थाई घट आई रे तो सब मरला पर कल जा जिंदा आदमी के उद्घाटन कर जा है। अरे हम जिंदे में उद्घाटन कर देबू हमरा घर में उद्घाटन करे लगे है उद्घाटन है घाट के, उद्घाटन है यही घाट के उद्घाटन है। हम खोजी चलू हमार हल बोला हम ऐसा पहले जानती तो ये सब हम ना करती बाप सब तो जिंदे में हमरा मुंह आदे लगे। तोरा मालिक सौ खलवा ना कि हम बड़ा उद्घाटन करी चलती यहाँ गेली वहाँ गेली हट! फिर हट अच्छा। पहले देखे देने कम सा लहरा देवे तो नहीं गोड़ो हाथ हमरा। हट! उद्घाटन है। तो लहरते तब ना मालिक उद्घाटन होता है कैसे होता है हे भगवान थे भगवान अरे रुक न पहले लालच आदमी के हट! करे के सुतो। हट! सुतो। हट! गोल पसार। हट कर दे। ऐसे रखे ना चंगा हट! कहाँ लेके जाई आज उद्घाटन। हे भगवान ये लालच न करे के चाहिए आदमी के लालच करे के यही भला मिले जिंदे में लोग के मुआवल जाई। आज के बाद हम ऐसा उद्घाटन कहीं न करे जाम बाप। हे भगवान 1000 ले ले तो बड़ा बेस लगे था कावन 11,000 कावन। आज के बाद ये सब लालच हम न करम बाबू हमरा ये सब तो नहीं छोड़ दे जा। हो गलो पसना अरे हो ई गेलई हो
शमशान के उदाघाटन 5,000 काम ले भाव लास्ट पे देबो गाड़ी हल मलिकवा उद्घाटन करे छै यहाँ से आवी थी वहां से आवी थी एहे उद्घाटन इतना हम पैसा नहीं शमशान के ही उद्घाटन